चंद्र कृपालु भज मन हरण भव भय दारुणम। श्री राम जय जय राम। आज के राम कथा में रवा लोग के सब दर्शक लोग के स्वागत बा। सिए राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोर जुगबानी। काल जहां से कथा छोड़ल के रहे, चर्चा यह है भाई कि गोस्वामी जी इतना सरल भाषा में कथा लिखनी कि सबके जन जन के मन में बस गई। लोग ये सोचेला कि आजकल जितना बड़ा बना के कथा कही जाओ तो उतने लोग पे प्रभाव पड़ेला, लेकिन सच्चाई ये बा कि जितना सरल भाषा में बतावल जाओ उतना ही अच्छा रहेला। गोस्वामी जी कथा आगे प्रारंभ करतानी एगो सोरठा के माध्यम से। गोस्वामी जी लिखनी, जो सुमिरन सिद्धि हो गणनायक करिवर वदना, करऊं अनुग्रह सोय बुद्धि राशि शुभ गुण सदन, मूक होई वाचाल पंगु चढ़ई गिरिवर गहन, जासु कृपा सुदया द्रवहु सकल कलिमर्दन। जो सुमिरन सिद्धि होए, जेकरा सुमिरन कैला से सिद्धि प्राप्त होला, ऐसन गणेश भगवान के स्तुति गोस्वामी जी यहाँ कहनी। कहतनी कि मूक हो ही बचाल, गुंगा भी बोले लागेला जकरा कृपा से, पंगु चढ़ई गिरिवर गहन, लंगड़ा भी दुर्गम पर्वत पे चढ़ जाला। ऐसन गणेश भगवान के कृपा बा जकरा सुमिरन से सिद्धि मिलेला। केहू पुछलक गोस्वामी जी से कि बाबा, शास्त्र में तो यही लिखल बा कि ध्यानी ज्ञानी मुनि तपस्वी सिद्ध संत कभी भी सिद्धि के चक्कर में ना पड़ेला लो। सिद्धि तो मील के पत्थर है, रास्ता में जोन पत्थर लगावल जाला, जोना पर लिखा रहेला कि दिल्ली इतना किलोमीटर बा, सिद्धि तो यह चीज है। केहू दिल्ली जाए के यात्रा कर रहल बा और रास्ता में लिखल मिल गई कि दिल्ली 405 किलोमीटर, और गाड़ी में से वही जा उतर गई नहीं और कहतनी कि आ गई दिल्ली, तो का वह दिल्ली है? वो तो दिल्ली बतावता कि इतना दूर दिल्ली अभी बाकी बा। वैसे ही साधना के मार्ग में सिद्धि मील के पत्थर है। वो पत्थर बतावेला कि कितना साधना भइल बा और कितना अभी दिल्ली दूर बा। दिल्ली मतलब लक्ष्य, दिल्ली मतलब जोन हमार इष्ट बा, जोन हमार अभीष्ट बा। दिल्ली मतलब परमात्मा, दिल्ली मतलब परम सिद्धि, जहां पहुंचे के बा। मील के पत्थर के पकड़ के सच्चा यात्री कभी ना बैठे, गाड़ी में से देख लेवला कि मील के पत्थर पर ही लिखल बा कि दिल्ली कितना दूर बा, और वो आगे बढ़त चल जाला। और जे मील के पत्थर पकड़ के बैठ जाला, वो कभी अपना लक्ष्य तक, अपना दिल्ली तक ना पहुंचे। ऐसे ही सिद्धि साधु के जीवन में आवेला। साधना कैला पर, भक्ति भजन कैला पर तरह तरह के अलग अलग रूप के सिद्धि प्राप्त होला। जोना में मन के बात जाने की सिद्धि, परकाया प्रवेश की सिद्धि, हवा में उड़े की सिद्धि, जल पर चले के, पानी पर चले की सिद्धि, ए तरह से अष्ट सिद्धि और नौ निधि प्राप्त होला एक संत के। लेकिन केहू साधु ये न बतावे कि ओकरा लगे सिद्धि बा। जे बतावेला समझ ली कि साधु कच्चा बा, और शास्त्र ओकरा खातिर कहेला कि ये भ्रष्ट योगी है, जे अपन सिद्धि के दिखावत रहेला। मरला का बाद वैसन साधु कोनो अमीर के घर में
पागल विक्षिप्त बन के पैदा हो जाले, जकरा के मेंटली रिटायर्ड कहल जाला। ये भ्रष्ट योगी है लोग, जे बड़ा बड़ा अमीर के घर में पैदा तो हो जाला लोग, सुविधा तो सब मिल जाला, बाकी बुद्धि भगवान हर लेवले का जन्म खातिर। कहल जाला कि हीरा पाया गांठ गठियाया, बार बार फिर क्या खोले। कि एक बार हीरा केहू का मिल गई और बुद्धिमान आदमी हीरा के चुराई, ओकरा के लुका के राखी, ओकरा के सब केहू के सड़क पर दिखावत ना रही कि हमरा लगे हीरा बा, न तो कोनो चोर छीन के ले जाई, न तो कहीं गिर जाई। ये है सिद्धि। तो गोस्वामी जी से केहू पूछलक कि बाबा रउआ तो महान आत्मा है, रउआ तो सिद्ध पुरुष है, रउआ सिद्धि के चक्कर में पड़ल बानी। तो गोस्वामी जी कहतने कि ना, हमरा जोन सिद्धि चाहिए इस संसार के हवा में उड़े वाला सिद्धि ना चाहिए, हमरा केहू के मन बात के बात जाने के सिद्धि ना चाहिए। हम तो भगवान जी से यह सिद्धि चाहत बानी कि हे प्रभु बस हो सी राम मानस मोरे, कि हमरा मन में रुआ सीता राम जी बसी, यह मांगत तुलसीदास कर जोरे, बस हो राम सी मानस मोरे। सिद्धि में यह हमरा चाहिए, साधन सिद्धि में राम पगने हो। सिद्धि चाहिए राम जी के चरण में हमरा विश्वास हो जाओ, भक्ति जाग जाओ, समर्पण हो जाओ, यह सिद्धि चाहिए। गोस्वामी जी लिखनी कि मुख हुई बाचाल, गूंगा बोले लागी, पंगु चढ़ई गिरिवर गहन, और लंगड़ा चढ़ जाई आसमान पर। तो कई लोग कहला कि आजकल तो इलाज करके भी गूंगा बोले लगेला, आजकल तो हेलीकॉप्टर पर बैठा के भी लंगड़ आदमी के पहाड़ पर पहुंचावल जा सकता। तेमें भगवान के का कृपा बा, भगवान की ही कृपा बा कि हमनी जोन दिन भर बतियानी, दिन भर हमनी जोन बोले नी, तनी विचार करी, तनी सोची मन में कि हमनी का बोले नी। दिन भर हम केहू के शिकायत करेनी, चाहे अपन बड़ाई करेनी, दिन भर यह हम बतावत रहे कि आज हमारे ही काम हो गई बा, हमारे को फैक्ट्री लगे आला बा, हमार लड़का यहाँ काम करता, सब चल रहा बा, हमार वैभव बढ़ रहा बा। ये बतैला के अलावा चाहे ये बोले लगे कि कहीं पड़ोसी खराब बा, देश में गड़बड़ी हो रहा बा, निंदा शिकायत, चाहे आपन प्रशंसा, इहो कोनो बोली है। ऐसन बोले वाला आदमी एक तरह से तो गूंगा ही भइल है। तो भगवान की कृपा जकरा पर हो जाला, ओकर बोली ओकर वाणी अपना प्रशंसा और लोक निंदा खातिर ना कमावेला। ओकर बोली दूसरा के ऊंचा उठावे खातिर, दूसरा के राह दिखावे खातिर, और सब लोग के कल्याण खातिर हो रहा। ऐसन बोली बोले लागो आदमी तो समझ ली कि भगवान की कृपा हो गई। गूंगा बोले लागल, ये चलल भी चलल है कोनो, ऑफिस चल गनी, घूम के आ गनी, फैक्ट्री में चल गनी, संसार में चल रहल बानी, कहीं केहू के गिराव खातिर, केहू के सतावे खातिर, केहू के हैरान परेशान करे खातिर। ये कदम जब केहू के ऊंचा उठाव खातिर चले लागो, ये कदम जब मंदिर की ओर चले लागो, निमन काम खातिर चले लागो, तो समझ ली कि रोवा लंगड़ रनी है, लंगड़ा रनी है, अब गोड़ मिल गई बा, है पंगु से पर्वत पे चढ़ेला की स्थिति आ गई बा। और ये संसार के पर्वत ना है, असली पर्वत जीवन के जो लक्ष्य बा, जीवन के जो उद्देश्य बा, ओकर प्राप्त कैला। इस सोरठा के बाद गोस्वामी जी भगवान विष्णु और शिव जी की वंदना करतनी, और ओकरा बाद ये धरती के जी सबसे बड़ा देवता बा गुरु, तो गुरुदेव के स्तुति एक सोरठा के रूप में वहां का कैले बने। वंदो गुरु पद कंज, कृपा सिंधु नर रूप हरि, महामोह तम पुंज, जासु वचन रवि कर निकर। बंदो गुरुपद कंज, कृपा सिंधु नर रूप हरि। गोस्वामी जी लिखतनी कि हम गुरुदेव के चरण के वंदना स्तुति कर रहल बानी, जिनकर कृपा, जी कृपा के सागर हैं, कृपा के समुद्र हैं, और नर के रूप में साक्षात भगवान नारायण है। कृपा सिंधु नर रूप हरि।
जैसे पूरा संसार में अंधेरा भरल रहेला, अनहरिया रहेला, अनहार रहेला, और वो परिस्थिति में भी जब सूर्य भगवान निकले नहीं तो उनका किरण से, उनका रोशनी से सब अंधेरिया खत्म हो जाला। ठीक वैसे ही जब आदमी मोह में फंस जाला, मोह के अनहरिया में चल जाला, सब तरफ अनहार अनहार लौकेला, तो गुरुदेव के बोली, उनकर उपदेश, उनकर ज्ञान सूर्य भगवान की किरण के तरह जीवन के मोह के अनहरिया के खत्म कर देवेला। श्री राम जय जय राम। गुरु महिमा के वर्णन गोस्वामी जी महाराज यहाँ कर रहल बानी। वहां का कहता ने कि गुरु बिन भाव निधि तरई न कोई, शिव बिरंची विष्णु सम होई। गुरु के बिना भवसागर से केहू पार न पावेला, चाहे ब्रह्मा जी होकस, चाहे भगवान विष्णु होकस, चाहे भगवान शिव होकस। बिना गुरु की कृपा के इस संसार में मुक्ति ना मिलेला। एक बार जब सब शास्त्र के, सब पुराण के रचना हो गई तो मैया पार्वती जी भगवान महादेव से पूछली कि हे भोलेनाथ, रुआ तो हमरा के असमंजस में डाल देले बानी। भगवान भोलेनाथ पूछनी कि का असमंजस बा। पार्वती जी कहता ने कि एगो देवता होखो, एगो मंत्र होखो तो बात बुझाता, बाकी रुआ तो अतना देवता बता देनी, अतना मंत्र बता देनी, ओह में यदि रुआ बतैले होती कि ई बड़ बा ई छोट बा तो बड़ के मंत्रवा के हम कर लेती। बकिर जब रुआ भागवत महापुराण की कथा सुनैनी तो रुआ कहनी कि यह अमर कथा है और भगवान कृष्ण के नाम के ही महिमा अपार बा, और यह का सबसे बड़ा देवता है। ये बात हमरा बुझाई। बाकिर फिर रुआ जब देवी भागवत सुनेनी तो कहनी कि देवी जी सब बड़ बाड़ी, हमरे महिमाओं में कह देनी, हमरे मंत्र के बड़ बता देनी कि हे प्रभु, जब रुआ राम कथा सुनैनी तो कहनी कि राम जी सबसे बड़ बड़न और राम कथा की महिमा सबसे बड़ा बा। जितना पुराण सुनैनी उतना मंत्र बतैनी और उतना देवता के बड़ा बतैनी। अब बताई कि एक साधारण आदमी कौना देवता के पूजा करो, कौना मंत्र के जप करो, ये तो बड़ा असमंजस वाला बात बा, मन दुविधा में फंस गइल बा। एकर उपाय रउए बताई, समाधान रउए करी। भगवान भोलेनाथ हंसे लगनी और कहनी देवी सब शास्त्र तो हम सुना देनी, सब देवता भी हम बता देनी, बाकी एगो गुड़ रहस्य हम अभी तक ना बतनी, जोन आज रउआ पुछले बनी तो हम बताओ तनी। ये ब्रह्म विद्या है, ये गूढ़ विद्या है, ये गोपनीय विद्या है, एकरा के गुरु गीता कहल जाला। हम रउआ के आज गुरु गीता बताओ तनी। और भोलेनाथ कहनी कि पूछा अब का पूछे के बा, यह पूछे तनी रउआ कि सबसे बड़ा देवता के बा, सबसे बड़ा मंत्र कौन है। तो भगवान भोलेनाथ कहनी गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। गुरु ब्रह्मा है, गुरु विष्णु है, गुरु शिव है और गुरु साक्षात परब्रह्म है। परब्रह्म कहल जाला ईश्वर के, भगवान के जे कण कण में हर जगह रहनी और ओकर जिंदा रूप साक्षात का मतलब होला कि जकरा के हमने छू सकतनी, जकरा के देख सकतनी, जकर गोड़ लाग सकतनी, जकरा से बतिया सकतनी, जकरा से अपना समस्या के समाधान खोजा सकता, ओकरा के साक्षात कहल जाला। और साक्षात परब्रह्म ए धरती पर केहू बा तो वो गुरु है। तो पूछली मैया पार्वती जी की बाबा कौन मंत्र करे के चाहिए। तो भोलेनाथ कहनी कि गुरु से पूछी कि कौन मंत्र करे के चाहिए। बिना गुरु के बतावल कोनो मंत्र फल ना देवेला। सड़क पर कोर्ट का किनारे जहां तहां देखी बहुत किताब मिल जाई मंत्र तंत्र यंत्र के, केहू में से पढ़ के सिद्ध ना होला। जब गुरु के तरफ से मंत्र मिलेला उहे मंत्र सिद्धि दिवावेला।
तो भोलेनाथ कहतने मंत्र मूलम गुरुर्वाक्यम। मंत्र के मूल, मंत्र के जड़ का हो गुरु जी के बोली, वहां का ओम नमः शिवाय कह देनी, वहां का गायत्री मंत्र बता देनी, जोन बतनी सब मंत्र हो गई। वहां कहतनी कोनो पूजा पाठ मत करा, खाली सेवा करत इहो एगो मंत्र हो गई। श्री राम जय जय राम। भगवान भोलेनाथ बता रहल बनी मंत्र मूलम गुरुर्वाक्यम। गुरु जी के द्वारा बोलल सब बात एक एक मंत्र है शिष्य खातिर। फिर पार्वती जी पूछतनी कि गुरु जी के मंत्र तो जप लियाई, जोन वहां का बतावतनी ध्यान के कर करे के चाहिए। अतना देवी देवता लोग बात सृष्टि में केकर ध्यान करे के चाहिए। तो भोलेनाथ कहतनी ध्यान मूलम गुरुर्मूर्तिम। गुरु जी बताई जेकर ध्यान करे के वही देवता के ध्यान करी, और ना बताई तो गुरुदेव के ही ध्यान करी। वही में 33 कोटि देवता समाइल वालो। फिर पार्वती जी पूछली कि भोलेनाथ ध्यान तो गुरु जी की कर लियाई, पूजा के कर कैलिया हो, कोना देवता के पूजा कैला से फायदा मिली। तो भोलेनाथ बतैनी पूजा मूलम गुरु पदम। गुरु जी के चरण के पूजा करे के चाहिए। गुरु जी बताए कि कौना देवता के पूजा करी, और ना तो गुरु चरण में सब सृष्टि समाइल बा। तो मोक्ष कैसे मिली? यह कहल जाला कि भक्ति भाव पूजा पाठ सब मोक्ष प्राप्ति खातिर बा। ये 84 लाख बंधन से निकले खातिर बा। तो कैसे मोक्ष मिली स्वामी रउआ बताई? ये सब कैला से मोक्ष मिल जाई? तो भगवान भोलेनाथ बताइनी कि देवी मोक्ष मूलम गुरु कृपा। गुरु जी के कृपा से मोक्ष के प्राप्ति होला। एक साधारण आदमी जिंदगी भर तप करी तो कतना करी, अपना परिवार के भी चलावे के बा, बाल बच्चा के भी देखे के बा, नौकरी बिजनेस भी करे के बा, तो कैसे मुक्ति मिली, कितना तपस्या हुई? तो भोलेनाथ कहतनी कि गुरु जी की कृपा से मोक्ष के प्राप्ति होला। एगो पढ़ल लिखल आदमी, एक संसार के आजकल भौतिक जगत के आदमी बड़ा असमंजस में पड़ जाई कि गुरु जी की कृपा से मोक्ष कैसे मिले। जब जग होला तो जग में अग्नि प्रकट करे खातिर अग्नि मंथन कइल जाला, लकड़ी के रगड़ल जाला, उमें से आग निकलेला, ओकरे के अग्नि मंथन कहल जाला। तो जब जग में अग्नि प्रकट करावे खातिर जब एक बार लकड़ी रगड़ल जाई, उमें से आगी निकल जाई, और ढेर वहां दिया रखल बा, तो का सब दिया बारे खातिर बार बार अग्नि मंथन करे के पड़ी? जोन दिया जल रहल बा, जोन अग्नि प्रकट बाड़ी वहां, वही में ये दिया के सटा दियाई तो इहो दिया बरे लगी। जतना दिया बड़ दिया के लगे रही है तो दुई गो काम करे के पड़ेला कि जहां आग लागल बा, जहां चिंगारी बा, जहां पहले से अग्नि बा, वहां सब दिया के नजदीक जाए के पड़ेला। सदगुरु एक बरत दिया है, जलता हुआ दिया कहल जाला, बरत बत्ती। अब ये सब दिया लोग के में जाके लौ से लौ मिलावे के पड़ेला। जैसी जलत बत्ती में दिया सटी उहो जरे लगी, ओकरो से रोशनी मिले लगी। बाकी कई बार ये देखल जाला कि जलत बत्ती का लगे भी कई दिया जाके ना जरेलन। कैसे ना जरेलन? काहे कि उनमें बत्ती और तेल नहीं खे। बत्ती और तेल ना रही तो ये दिया कैसे जरी? श्री राम जय जय राम। अभी कथा चल रहा बा। आज कथा के विश्राम यही जा होता। आई भगवान के नाम के साथ आज के कथा के समापन कर जाओ। थोड़ी देर हमरा साथे भगवान नाम के कीर्तन करिए। सीताराम बोलो, सीताराम बोलो, सीताराम बोलो, सीताराम बोलो, सीताराम बोलो भैया, राजा राम बोलो, सीताराम बोलो भैया, राजा राम बोलो, सीताराम बोलो,
सीताराम बोलो सीताराम बोलो सीताराम बोलो सीताराम बोलो सीताराम बोलो